শক্তির দেবতা হিসেবে আমরা সূর্যকেই মানি সমস্ত শক্তির উৎস ভগবান সূর্য সূর্যমন্ত্র পাঠ করলে সমস্ত অশুভ শক্তি বিনাশ পায় আপনি যদি দীর্ঘদিন ধরে মানসিকভাবে ভেঙে পড়েন বা দীর্ঘদিন ধরে কোনো খারাপ সমস্যা আপনার সাথে ঘটতেই থাকে তাহলে অবশ্যই রোজ সকালে পাঠ করুন সূর্যমন্ত্র कश्यपेय महादौतिं धन्तारी सर्वपापतिं प्रणोदक्ष्मी दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्कास कश्यपे मादौतिं भतारी सर्वपापतिं प्रणोदक्ष्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्कासम् धन्तारि सर्वपापतिं प्रणोदक्ष्मी दिवातरं पुनो च वा कुसुमसङ्कास अश्वपे मादौतिं धन्तारिं सर्वपापतिं प्रणोदक्ष्मी दिवा